आलण दे भाई, देखो इनकी जरूरत है बहुत ज्यादा। ज्ञानी सज्जनों की आज। हाँ? चलो जो कर रखने, ये तो हमारा इतना गरीब के दिल है कि इतने आदमी हमसे पहले सांप भी ना देखा और हमने नहीं देखा। आओ जी, आओ, स्वागत आपका, बैठो, ठीक है। 5 साल की उम्र मेरी जब चढ़गी थी गरड़ाई है, दो जल्लाद पकड़ कर देखे उनकी मस्त चढ़ाई। बियाबान में चलते चलते याद करे रघुराई। झिम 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 दिल लाग जा, तेरे नाम और सुपने में के के दिखा दिया चीज तेरी क्या? उन कसौण मान्या करे सुपने में दिखे उन्हें। के के दिखा चंद्रहास ने? हाँ, बहुत बहुत धन्यवाद। ढोल आला का उड़ा छोड़ कर उसके ऊपर करो, बंद कर दिया हमने। कमल के पत्ते पर सपने के माध्यम से सवारी, मौत के मुंह में। प्रधान जी, सरपंच साहब, 100 रुपये की मान सम्मान करते हैं। प्रधानियों का बार बार धन्यवाद। और आखिर में कैसे कि भाई वो एक काम हो गया, मिल गया, धोखा हो गया, किस किस के गया धोखा, वो एक काम था। कैसे? क्या है? जो तुम गिरजा धोखा हो गया, नबी बना ले गया था। जो तुम गिरजा धोखा हो गया, बाप बना ले गया था। और तुम गिरजा धोखा हो गया, भूलो सर गया था। बोले बाबा कुंवर महाराज की जय हो। और ये हमारे आदरणीय आनंद चेयरमैन साहब, तीनों पार्टियों का 500-500 रुपये से मान सम्मान करते हैं। हम चेयरमैन साहब का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और आप भाइयों का भी, सभी का बहुत बहुत धन्यवाद। अब आगामी प्रोग्राम भाई राकेश कलोई आपके मध्य रखेंगे। धन्यवाद। बोल बाबा गुग्गा पीर की। बहुत बढ़िया प्रस्तुति हमारे बीच में दादा ने रखी है। और दादा राकेश कलोई हमारे बीच में आदरणीय हमारे संस्कृति के पुराने गायक, बहुत खत्म हुए। जय हो। बहुत बढ़िया, अतिथिगण भी हमारे बीच में आ रहे हैं, उनका स्वागत है। और बहुत बढ़िया प्रस्तुति, ज्ञानवर्धक बातें। मास्टर जी ने पूछा, बोला, बच्चों, न्यू बताओ, पाकिस्तान में पानी की कमी क्यों है? एक खड़ा होया, बोला, जी मैं बताऊंगा। बोला, हाँ, मैं बता। बोला, जी पाकिस्तान में एक का नलका था, उसने सनी देओल पाड़ ल्याया। तो भाई, चा पानी ले लो। और दादा राकेश कलोई हमारे बीच में पहुंच चुके हैं। और अच्छी अच्छी बातें। अच्छा, उसमें है। और फूल मालाओं से स्वागत है। मान गए भाई, तू कर सके है कि मैं? यो उद्योग चल रहा है। Hello, hello, hello. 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 हे जी भले। मीनू देवी जी ने, कमला जी ने। जोरदार ताली बजाइए भाई। करा 1 लाख। 1 लाख। 1,51,000 रुपये। खामोश। भाई, एक सूचना है, दानंद के सुपुत्र बिल्ला भाई साहब यहाँ आ रहे होंगे, उनके पिताजी की तबीयत खराब है, वो गेट पर चला है। हैं? एक मिनट तक होना को मारा जाएगा। मचा पकड़े थे भाई, 1 मिनट लाग गया, मार दिया। और देवी जी ने 100-100 जल्दी वीडियो नहीं बनाना पड़ेगा, वो बनाइए। कलाकारों का मान सम्मान भी किया है। देवी जी का बार बार धन्यवाद है। धन्यवाद। आगे चल गए। Hello, hello, hello. Hello, hello, hello. Hello. आराम से, आराम से, मोबाइल पर। मास्टर हेतराम जी, श्री काशीराम जी के सुपुत्र। हाँ। मतलब कमेटी में करा 10,200 रुपये का दान। सुख से बसो। श्री बल्लेराम के सुपुत्र श्री सतवीर सिंह दानी सदगुरु के भाईजान, जिन्होंने मंदिर के लिए करा 10,200 रुपये का दान। आनंद करियो जी। तमाम बुजुर्ग आदमी यहाँ पर आए हुए हैं, सभी को हमारी तरफ से, इस पार्टी की तरफ से हाथ जोड़कर नमस्कार। हर वर्ष की भांति आपके गांव में गोगा पीर के मेले के उपलक्ष्य में ये रागनी कार्यक्रम और दानी दानदाताओं का यहाँ आना जाना, इसके लिए हम आपका सभी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बोलिए गोगा पीर महाराज की। Hello, hello. ये हमारे भाई साहब प्रदीप पार्षद जी, प्रदीप पार्षद जी डीघल से। प्रदीप पार्षद जी डीघल से 2,51,111 रुपए तो पहले, 2,51,111 रुपए तो पहले और 5100 रुपए ईब, कुल मिलाकर हो गए 2,56,211 रुपए और 500-500 रुपए सभी पार्टियों को दिए। जोरदार तालियां बजाइए पार्षद जी के नाम से। बहुत बहुत धन्यवाद करते हैं पार्षद जी का। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। के बात, सही से लागे कि मायूस बैठे हो? ठीक ठाक हो? तुम हंसते ना, आज एक दिन नहीं सा मिले है, तुम घर ते न्यारे रह के हंस बोल लो ना। नहीं, जब फिर भी टेंशन हो रही हो ना, स्विच ऑफ कर दो, नहीं बीवी न्यू बूझेगी, "ए जी, कहाँ बैठे हो?" वास्तव तो बड़ी टेंशन है। देखिए लोगों, आपके एरिया के कवि हैं श्यामलाल जी, उन्होंने डीघल से बहुत ही बेहतरीन प्रस्तुति बनाई है कि समय का नहीं बेरा लागता, किस टाइम पर बदल जाता है, और समय का न्यारा न्यारा खेल बताया है। जब समय आवे तो सखर में चली जा, और सखर में आवे जो प्यारे ना, वह भी दूर चले जा। इस भजन में कवि ने एक क्या निर्देश दिया है, क्या संदेश दिया है और क्या कहा, क्या बता भला? बहुत बहुत धन्यवाद करते हैं पंडित जी श्यामलाल के नाम से 500 रुपए से पार्टी का मान सम्मान किया है। आनंद चेयरमैन साहब 500 रुपए से डीघल से मान सम्मान करते हैं। देखिए, पंडित जी की कविताई को घाट नहीं थी, लेकिन विचारों में नहीं आई। कैसे दर्शाए एक भजन में, क्या कहा, क्या बता? डीघल से शमशेर 100 रुपए से मान सम्मान करते हैं और बलमत सिंह, बलमत दत्त और श्यामलाल रागनियों पर 500 रुपए से और मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। कैसे दर्शाया पंडित जी डीघल आले ने, क्या कहा? न्यू बोल्या रे, चुण्या चुण्याया किला भी ढह जा। और सोने की जगह माटी रह जा। अरे चुण्या चुण्याया किला भी ढह जा, सोने की जगह माटी रह जा, तेरे वक्त में अकल बह जा, नरके तेरे दिल की चाहते। तेरे दिल की चाहते। तेरे दिल की चाहते, कृष्णा तेरे दिल की चाहते। और लागे तो दांत भी गल जा, जहाज गर्द हो कोठी गल जा, लाखां पति रेत में मल जा, मर के करे। चना चना अकेला भी रह जा, सोने की जगह माटी रह जा, तेरे वक्त में अकल रह जा, मर के करे। ये हमारे दोस्त राजेश, कमेटी से मेंबर, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। मेरे भाई ने और एक 100 रुपये दिए, मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते हैं भाई का। और लोगों, गोल मोल 100 रुपये, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। हाँ, सही लग गया। कैसे? मेरे साथियों, ए पता नहीं के जमाने का, फल मिल जा करम गंदे का, फल मिल जा करम गंदे का। ओ पता नहीं के जमाने का, फल मिल जा करम गंदे का, फल मिल जा करम गंदे का। और जब बंदे का भाग फूट जा, मिल्या होया रोजगार छूट जा, आगे का बड़ा थाल उठ जा, मानस सा मरे। चना चना अगला भी रह जा, सोने की जगह माटी रह जा, तेरे वक्त बड़ा कल बह जा, ओ डर के करे। ओ हो हो हो। ए मानस का हो नष्ट धर्म रे, जब बंदे का मिटे भरम रे, जब बंदे का मिटे भरम रे। मानस का हो नष्ट धर्म रे, जब बंदे का मिटे भरम रे, जब बंदे का मिटे भरम रे। पिछला कर्म अगाड़ी अड़ जा, गर्दिश के मानक सा घड़ जा, जब मानस पर विपता पड़ जा, प्यारे ऊपर चला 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 बिगड़ जा, सोने की जगह माटी रह जा, मेरे वक्त पे अकल बह जा, ओ डर के करे। अशोक जी जिला पार्षद गांव डीघल से 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। हितेश, छोटा बेटा, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। बैठे नहीं हैं, पड़बियां के ताड़े के कवि होए, पर बात तो जब करनी हुई। कैसे आखिरी कली में दर्शा बना? ए रे अब सुणिए तू करके ख्याल, ल्या तन्नै सही सुणा दूं हाल, ल्या तन्नै सही सुणा दूं हाल। अब सुणिए तू करके ख्याल, ल्या तन्नै सही सुणा दूं हाल, ल्या तन्नै सही सुणा दूं हाल। और श्यामलाल के गाए बिना, जीते जी कमाए बिना, रोटी टुकड़ा खाए बिना, अरे किसने सरे? ओ जणा जणा खराब रह जा, सोने की जगह माटी रह जा, तेरे वक्त पे अक्कल बह जा, करके करे। ओ जणा जणा खराब रह जा, सोने की जगह माटी रह जा, तेरे वक्त पे अक्कल बह जा, करके करे। यो तो आप लोगों ने एक भजन सुण्या। अब हाँ? हाँ, यूपी वाली। देखिए, वह कोन्या आ रही आज। ले मंगावांगे उननै भी। कई याद आ गया, तेरा तो उससे ही गोल बड़ी है। देखिए, एक शराबी डॉक्टर धोरै चल्या गया अर जाकर न्यू कहण लाग्या, डॉक्टर साहब, सारे शरीर में दर्द है अर गड़बड़ हो रही है, किमे न किमे इलाज करो। डॉक्टर नै दवाई दे दी, भाई, 15 दिन की दवाई खा के उल्टा आइए, दारू छोड़ दे। बोला, जी ठीक है। वा दवाई खा ली और भाई 15 दिन बीत गए, एक नै और गेल्यां ले रह्या, ओ माड़ी माड़ी घूंट मार रह्या, our new कहे, डॉक्टर साहब, बीमारी दूर नहीं हुई। बोला, भाई नहीं दूर हुई? बोला, और? बोला, भाई दारू छोड़ दी? बोला, ना, एक आधी बै को हल्ला कर लेना, जब मैं थोड़ी थोड़ी ले लूं। और दूसरा गैल जड़ में खड़्या, डॉक्टर न्यू कहण लाग्या, यो कौन है तेरी गेल्यां? बोला, जी यो हल्ला करणिया राख राख्या है। तो भाई इसे इसे कसूते काम है। एक रागनी आप लोगों के बीच में, देखिए लोगों, आजकल वो सिस्टम बदल गया, माँ बाप की सेवा नहीं करते और जीते जी तो उसकी जात बूझे नहीं, अर मरे पाछे न्यू कहेंगे, मेरा बाबू न्यू चाला करया करता, न्यू ओ जब जीवे था जब स्यामी नहीं लखाया। कवि ने एक कल्पना बनाई है, न्यू बोला रे, पाछे काज करे तेरा निभा बेरा नी के के हो। न्यू बोला रे, जीते जी सारा काम हो जाए, अतः देखे उसकी आत्मा ने शांति मिल रही। एक रागनी में कवि ने एक संदेश दिया है, देखिए, जिसके जा लिए वा तो बात दूसरी, पर जिसके जी आड़े रहे ना तो लोगों, सेवा करनी बहुत जरूरी है। एक बात के द्वारा क्या कहा, क्या दर्शाया बोला? भाई मात पिता के मरे पाछे भाई जीते जी कै ठोकर मारे, फिर फूल चढ़ा के के होगा? वो मात पिता के मरे पछे आंसू टपका के के होगा? ओ ठोकर मारे फूल चढ़ा के, ओ मात पिता के मरे पछे आंसू टपका के के होगा? जीते जी कै ठोकर मारे फूल चढ़ा के, ओ जीते जी कै ठोकर मारे फूल चढ़ा के के होगा? कितनी कसूती बात कही है। जीते जी तो बोले भी नहीं, कवि ने इससे में रिपीट करी है सारी बात। कैसे पहली कली में कैसे दर्शाया? ओए होए। भैंसरू कलां से 100 रुपये से मान सम्मान करते हैं इस रागनी का, खुश होकर बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। कैसे भला? ओए, हा, हा। दख कहणा मान्या नहीं कदे, कहणा मान्या नहीं कदे, तिलक लगाणा ठीक नहीं। छुए कोन्या पैर कदे, फिर शीश झुकाणा ठीक नहीं। राखे सदा अंधेरे में, फिर दीप जलाणा ठीक नहीं। अरे रंग चढ़ा के रोटी भी, फिर पिंड भराणा ठीक नहीं। नाक चढ़ा के रोटी भी, पिंड भराणा ठीक नहीं। बोले कड़वे बोल सदा, ए रे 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 रे। बोले कड़वे बोल सदा, फिर श्राद्ध कढ़ा के के होगा? जीते जी कै ठोकर मारे फूल चढ़ा, ओ, मात पिता के मरे पछे आंसू टपका के के होगा? जीते जी कै ठोकर मारे फूल चढ़ा के के होगा? जीते जी कै ठोकर मारे अरे काढे दोष सदा जिनके, काढे दोष सदा जिनके, फिर पाछे ते गुण गावे सै। दुखी करे जिंदगी भर मंदिर में पत्थर लावे सै। घूर घूर के देखणिया फोटू पे ध्यान जमावे सै। अरे सदा उछाली पगड़ी, फेर पगड़ी की रस्म निभावे सै। सदा उछाली पगड़ी, पगड़ी की रस्म निभावे सै। दुख में करी नहीं सेवा। ए रे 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 रे। दुख में करी नहीं सेवा, फिर फेरे ला के के होगा? जीते जी कै ठोकर मारे, ओ, मात पिता के मरे पछे बहुत बहुत धन्यवाद करते हैं। जब हो जाएंगे 12-13 दिन, फिर न्यू कहेंगे उनको बैठ के, वो पोते भी और छोरा भी लगे रहे। मेरा दादाजी मेरे धोरै जब बैठा करता ना, मन्नै वा बात बताया करता। अर धोरै नहीं जाण दिए जींदे जी बालक। तीसरी कली में कवि ने उनके बारे में कहा है, न्यू बोल्या, कर लो कैसे भला? कैसे? आजाद प्रधान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। कैसे? देखे बिछड़े बाप भंडारी करते, बिछड़े बाप भंडारी करते, बेटे पोते देख लिए, कर कर याद लाड बचपन के, पाछे रोते देख लिए। पितरां खातर गंगा जी में लाते गोते देख लिए। लगी हुई कमरे में फोटू मल मल धोते देख लिए। लगी हुई कमरे में फोटू मल मल धोते देख लिए। रहे तड़पते वस्त्र बिन रे, रहे तड़पते वस्त्र बिन, एक साल डाटे के होगा, जींदे जी के ठोकर मारे फूल चढ़ा के, ओ, मात पिता के बचे आंसू बहा के होगा, जींदे जी के ठोकर मारे फूल चढ़ा के, जींदे जी के ठोकर मारे फूल चढ़ा के। और आखिरी कली में न्यू बताई है, अरे इब तो जीवै हैं, जींदे जी कर लो सेवा। और न्यारा ए स्वाद है। देखे, माँ बाप तो माँ बाप हो हैं, चाहे 6 साल पाछै आण के न्यू कह दिए, "बाबू राम राम", उड़ै भी रीस आ जाएगा। अर माँ नै कोडे बर कह ल्यो, "ओ साइयां लड़ी लागी, बहू न्यारा करवा दे।" बोलण नहीं दे माँ बाप तै, पर करे के, मजबूरी है, उस टाइम बहू की मान लो। माँ नै तो फिर 6 महीने पाछै फिर कह लियो चाहे माँ। जब माँ की मान जा तो बहू गई, अर बहू राखणी जरूरी, माँ की चली जाती है, बहू चली जा रही। आखिरी कली में कैसे करता है बड़ा? तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे मेरी हो गई जिंदगानियां, तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे मेरी गई जिंदगानियां, तेरी मेहरबानियां। ये शुगर मिल डायरेक्टर साहब की घर से वेदपाल जी, शुगर मिल डायरेक्टर वेदपाल जी की घर से 1100 रुपये तीनों पार्टियों का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। 1100 में बांटने मुश्किल हो जाए हैं। मैं इनके 200-200 कर दूं, बाकी आप रख लो। ठीक रहेगा ना? मैं पहले यूं भी नहीं करेगा। दे दियो भाई ने 100-100 दे दियो, बाकी अपने। तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा? तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा? चला जाएगा। इतना मत कुदाओ, न्यो ब्योंत ना रह रह्या। कदे कदे काम चला दिया करते, जब तक तन्ने भी तोड़ दिया करते। पर भाई, भारी बीमारी का शरीर हो रहा है, दोनों टाइम सुए लागे जो आ रहे हैं। मैं तो काम चला रहा हूँ थारा, अर ना तो भाई, घणा भूखा आ जाना, दहाड़े रखना पड़ेगा। कैसे? चौथी कली में क्या दर्शाया भला? दक्ष कर ल्यो सेवा जिनते जी की, कर ल्यो सेवा जिनते जी की। आच्छी किस्मत थारी से, आशीर्वाद मिले दिल से जो बेटा या तारी से। खुद अपनी संतान भला ना लागे किसने प्यारी से। सदा अमर रहा ना कोई, आखिर सबकी बारी से। सदा अमर रहा ना कोई, आखिर सबकी बारी से। ज्ञानी राम दो अर्थी कह दी, ज्ञानी राम दो अर्थी कह दी, बोल बचा के होगा। जिनते जी तै ठोकर मारे फूल चढ़ा के, बता के मरे पके आंसू टपका के होगा। जिनते जी तै ठोकर मारे फूल चढ़ा के, जिनते जी तै ठोकर मारे फूल चढ़ा के होगा। भाई टिकल नगर जुग जुग बसो। श्री अशोक कुमार जी, जिला पार्षद साहब जी। मंदिर में हाँ। 56,262 रुपए तो पहले और 5100 रुपए ईब, हो गया 61,362। म्हारे पहला दे दिए, करा सभा मकान नगर में, आन करियो जी राम करेंगे। हमारे मुख्य अतिथि साहब, प्रधान जी आजाद जी पधारे, बहुत बहुत धन्यवाद करते हैं प्रधान जी का, ढोल आळां का भी। साला एक तो मार के दिखा दो। देगा भाई मैं, कई बार, कई बार ये 100-100 रुपये देगा इन्हें। शाबाश, शाबाश, बहुत बढ़िया बजाओ हो। ले जा, ले जाओ। खूब बढ़िया चरचरा है, हो दाड़े ताईं आण दो ना, पाछे उड़े खड़े हो जाओ। ढोल आळां के। ले भाई शमशेर जी, 500 रुपए से और ढोल आळां मान सम्मान है। ढोल वाले। ये भी समझ के मैं मारता नहीं दे जाइए। अरे बोलो ना भाई। चल, चल। ना, नहीं, हाँ। भाई भंबेरा नगर जुग जुग बसो। श्री शमशेर सिंह son of Narayan भाई 11,000 तो ईब 11,000 तो ईब पहले 51,000, 66,000। 66,000। करा सभा में दान नगर में, दान करियो जी। दान से वही करेंगे उपकार हो तेरे आए। इस पर गलत लग गया भाई। टोटल 62,000 रुपए बनते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। 500 रुपए पार्टी के मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इसके भी कलर ही है। ये बना ठाऊं। एक रागनी, एक भजन और आपके बीच में। देखिए लोगों, इस धरती पर आए ना, कुछ भी तो कोई ना अपना। अर ना तो थोड़े दिन पाछे के म्हारी बीमारी या म्हारी उम्र में और आगे जाए पाछे बेरा लाग जाए, रोला में सिर्फ 17-27 का है। चाहे छात पर तो डांक मरवा ले। हेलो, तो डटिया ने भर के गेर दिए, ठाके छह छह इनके धोरे धरी, परे ले जा। पाछे पिया कर काम होए पाछे। पसीना आवर इन्हें ठंडा करते हैं। ये छोटे से 40 बाल, ये बरात में चाह ना छोड़ते, आड़े तो ठंडे नहीं को छोड़ते। जो भी ले रहा है, दे रहा है। मैंने उनका भी बेरा, तुमसे कहीं नहीं ना बेरा। ऐसे। हाँ। Hello, hello. चालू है भाई। कैसे दर्शाया? झूठी जग की मोह माया नै घेरा सै। झूठी जग की मेरे तेरे जंजाल जगत में, मेरे तेरे जंजाल जगत में, जीव ब्रह्म का नाता है। पूर्व में संस्कार विधि से मेरे पैतृक में आता है। जैसी करनी वैसी करनी, करनी का फल पाता है। सदानंद साईं का हो जिन काल बलि नहीं खाता है। सदानंद साईं का हो जिन काल बलि नहीं खाता है। पैदा सो होए, पैदा जगत में। 84 का फेरा सै। ओ मन मूरख अज्ञान मान जा दुनिया है। जो बिधना नै लिखी भाग में, जो बिधना नै लिखी भाग में, हरगिज नहीं टलेगी। विषय भोग से रोग सोग की फांस चलेगी। श्रवण कैसी काया एक दिन अग्नि भी छुपा रे, तेरा इनाम छुपा रे। जीरे के दे दो, जीरे के दे दो, तेरा इनाम छुपा रे, तेरा इनाम छुपा रे। बहुत अच्छा उस्ताद जी। ओहो, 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 ओहो। अहिंसा परमो धर्म समझ के, अहिंसा परमो धर्म समझ के, नित धर्म विचार लिए। गौ गायत्री गीता में हरत के बधाइए। धीरज धर्म धार से अपनी अकल सुधारिए। ज्ञान रूप के अंकुश तै इस पापी नै मारिए। ज्ञान रूप के अंकुश तै इस पापी नै मारिए। अभी कह रहे ले, चेत मान जा। जागे तै भी सवेरा सै। मूरख अज्ञान मान जा, दुनिया रैन बसेरा सै। अज्ञान मान जा, दुनिया रैन बसेरा बहुत अच्छे मेरे साजिंदो, हरियाणा मार्का बेहतरीन, बेस्ट काम तो बेस्ट हो है। अच्छा काम करते हो तो आपको सराहा जाता है। हरियाणा नंबर 1 साजिंदे हैं आज के दिन। चौथी कली में कैसे दर्शाया भला? कैसे? ओहो। साजिंदे का नाम 100 रुपये। सारा बढ़िया जो सा उसनै दूंगा। ले तो ले ले। सारा दे दिए 10-10। चलते हो। फिर उस ईश्वर का नाम लिए थे। उस ईश्वर का नाम लिए थे। सारी विपदा टल जाएगी। आवागमन में ते दुनिया ते गलत मार्ग की मिल जाएगी। झटपट करके पट खुल जा, जोत ज्ञान की जल जाएगी। ना मान्या तो देख लिए, तेरे गल में फांसी डल जाएगी। ना मान्या तो देख लिए, तेरे गल में फांसी डल जाएगी। हरिपाल गुरु। बहुत बहुत धन्यवाद, आप लोगों ने बड़े ध्यान से सुना। ये बोलिए रे चमोला लाई चमोला। भाई भंबेड़ा नगर जुग जुग बसो। श्री आजाद सिंह प्रधान जी, सन ऑफ रामनारायण सिंह जी, 14,100 रुपये मंदिर में देते हैं और 100 रुपये हमारी पार्टी को देते हैं। करया सभा में दान नगर में, हम कयो जी काम के वही करे, जिंदा रहो। अभी आपके सामने हमारे बेटे हैं रौनक राकेश कलोरिया, आप लोगों के पहले प्रोग्राम में यहाँ इसकी शुरुआत कराई थी। ईब किमे न किमे और निखार आ रहा है। अंदाजा मन्नै भी चौगरदे कर दिया, चाहे कित्ते का लाया हो, पर ईब आपके सामने एक रागनी बहुत अच्छी आपके बीच में सुनाएंगे, रौनक राकेश कलोरिया। किलोई नगर के बीच में गुरु जी तुम करते हो वास। श्री राकेश कुमार सतगुरु मिले, पिताजी के रहूं चरण का दास। सबसे पहले जितने भी नौजवान बुजुर्ग आदमी यहाँ पर आए हुए हैं, सभी को रौनक राकेश किलोइया की तरफ से हाथ जोड़कर राम राम। कति पुतले बन के बैठे हो, राम राम। नू ले लो। और एक रागनी, शुरुआत बम्बेवे गांव तो हुई थी। उसके बाद बौन तै हुई थी। बहुत बढ़िया शुरुआत हुई। लगातार दिल्ली, राजस्थान, पूरा हरियाणा कवर करण लाग रहे हां। लगातार फिर तै अगले साल आपके आड़े फिर आगे। और एक रागणी आपके बीच में के कवि ने बताया, मन्ने सारी जिंदगी सारे के घूम के देख लिया और मन्ने कोई मन का मेली नहीं पाया। मन्ने पूरी दुनिया में कोई नहीं पाया। कवि ने इस बारे में बिल्कुल अपने दिल की बात काढ़ दी। कैसे, क्या दर्शाया कवि ने, क्या बताया भला? कैसे? देख लिया तेरी नगरी के मां और न्या भगवान नहीं सै। और मरे होए बैगी गिरे गिनते दिशा नहीं। वो देख लिया तेरी नगरी में मां, न्या भगवान नहीं सै। मरे होए बैगी गिरे गिनते दिशा नहीं। देख लिया तेरी नगरी के मां, न्या भगवान नहीं सै। मरे होए बैगी गिरे गिनते दिशा नहीं सै। बहुत अच्छे। पहली कली में कवि ने दर्शाया कि अपने बड़े बुजुर्गां की इज्जत कर लो, पार तर जाया करै। और बहुआं का ऐसा एक काम हो रहा है कि राजी कोन्या करके। पहली कली में उनके बारे में कैसे कवि ने क्या दर्शाया? कैसे? ओए होए। मेरे जीते जी अपने बूढ़े की कोई बिरला सेवा करे सै। धन माया बेटे पोत्यां की लागी लार फिरे सै। और म्हारा बूढ़ा ना मरता, दुनिया के बाप मरे सै। अपनी मान बढ़ाई खातिर काज का धन धरे सै। इतना धन खर्च मरे होए पे, इतना धन खर्च मरे होए पे, इसका अनुमान नहीं सै। मरे होए बैगी गिरे, गिनते दिशा नहीं सै। देख लिया तेरी नगरी के मां, न्या भगवान नहीं सै। मरे होए बैगी गिरे, गिनते दिशा नहीं सै। ला, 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 ला। ये मेरे अंकल जी सत्य फरमानिया, बहुत हमारे मास्टर जी 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं अंकल जी का, बहुत बहुत धन्यवाद। और मेरे अंकल जी रणबीर बड़वासनिया ताऊ, मेरे ताऊ रणबीर बड़वासनिया 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। मेरे अंकल जी ने 200 रुपए से। भाई बात सुनो, सत्य इसते भी बड़ा है, दोनों ताऊ हैं तो कोई अंकल कहने के ना है, खतरा पैदा कर देंगे। दोनों ताऊ हैं तेरे। मेरे अंकल जी 200 रुपए से मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। और दलबीर 100 रुपए से बेटे का मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। और देखिए, दूसरी कली में कवि ने बताया कि मरे पाछे इतना धन फूकते हैं, जीते जी कती सेवा करके राजी नहीं। दूसरी कली में कैसे, क्या दर्शाया? कैसे? ओए, ओए। और मरया होया माणस कई रे लाख का, जीते जी तो चेले गांधी जी और पूरणमल, इतिहास किसी का ले ले। कदे सुख पे पाणी फिरया ना, कष्ट घात में झेले। मरे होया के मंदिर चमके, रोज भरे सैं मेले। आंख्यां देखी कानां सुणी, आंख्यां देखी कानां सुणी, कोई झूठ तूफान नहीं सै। अरे मरे होए पे हीरे हैं, जीते जी शान नहीं सै। देख लिया तेरी नगरी में मां, या भगवान नहीं सै। मरे होए पे हीरे हैं, जीते जी शान नहीं सै। बहुत अच्छे साजो। ओए, ओए। हमारे पंडित जी श्री लक्ष्मी चंद, उनकी कविता आई, जीता जागता बिल्कुल पछाण नहीं करी, लग के गेर गया। और सारी चीज है उसमें, सारी आज के बारे में बता रखी है, पिछली बात बता रखी है, लेकिन कती इज्जत नहीं करी। और मरे पाछे आज फिल्म भी बनावा है। कैसे? तीसरी कली में ये दर्शाया। कैसे? बहुत अच्छे। और लक्ष्मी चंद का जिक्र करूं, उसका जन्म यही हरियाणा। ऊंचे तल की कविताई और ऊंचे तल का गाना। रेत में मोती रला फिरे था, जीते जी ना पछाणा। जीवे था जब न्यू कहते के पीरा से गिरकाना। मरते सपने, ओ, मरते सपने शर्माया, बामण सा ज्ञान नहीं सै। मरे होए पे हीरे, जीते जी शान नहीं सै। देख लिया तेरी नगरी में मां, या भगवान नहीं सै। मरे होए पे हीरे, जीते जी शान नहीं सै। ओ, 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 अरे, ये एक्स सरपंच बम्बेवा 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और आखिरी कली में हमारे अंकल और देखे, जिंदे जी भतेरे सच्चे प्रेमी हो, सब रद्द कर दिए। आखिरी कली में कैसे क्या? और सच्चे प्रेमी भगत जगत में जीते जी रद्द होगे। पागल कह जोड़ दिए, मेरे सारे रद्द होगे। और सपने में बिना सोची मर के न पद होगे। शीश झुके और फूल चढ़े, इसे तीर बने सिद्ध होगे। देवी दत्त के, देवी दत्त के मरे होए की आड़े कदी पछाण नहीं सै। मरे होए की जिंदे जी शान नहीं सै। हाँ। दुनिया तेरी नगरी में मां, मैं भगवान नहीं सै। मरे होए की जिंदे जी शान नहीं सै। जय कलिया तेरी नगरी में। ना समझे कोई बोली। बहुत बहुत धन्यवाद। एक और रागणी। मैं करूं, अब अगले में करूं। इससे मैं एक रागणी और। कैसे? एक रागणी और आपके बीच में। कवि ने बताया कि अलग-अलग ढाल की दुनिया होगी और रंग बदलती इस दुनिया में मन्ने सब देख्या और सब दो रंगी पाए, रंग बदलते माणस पाए और कूकर कूकर पाए। कैसे, क्या दर्शाया कवि ने, क्या बताया? इस दो रंगी दुनिया में ऐसे भी लोग भतेरे हैं। और तेरे मुंह पे तेरे हैं और मेरे मुंह पे मेरे। इस दो रंगी दुनिया में ऐसे भी लोग भतेरे हैं। तेरे मुंह पे तेरे हैं और मेरे मुंह पे। इस दो रंगी दुनिया में ऐसे भी लोग भतेरे हैं। तेरे मुंह पे तेरे हैं और मेरे मुंह पे मेरे हैं। का माणस, रस्ता काटे माणस का माणस। सबसे पहली कर राखी बदनाम, अंदर कुछ और बाहर कुछ रे, छुरी बगल में, मुंह में राम। सूरत की नमस्ते की, मतलब से दुआ सलाम। बोलने का भी लहजा बदले, जब माणस का लिकड़ जा। बोलने का भी लहजा, माणस का। और गिरगिट की ज्यूं रंग बदल जा। गिरगिट की ज्यूं रंग बदल जा। एक चेहरे पे कई चेहरे। तेरे मुंह पे तेरे होरे, तेरे मुंह पे तेरे। इस दौर की दुनिया में ऐसे भी लोग बड़े हैं। तेरे मुंह पे तेरे हैं होरे। भैंसरू कलां से 100 रुपए से बेटे का मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और दूसरी कली में कवि ने दर्शाया कि आजकल ते कती धोरै बैठणियां, धोरै बैठणियां इसे रंग बदल दिया करे। और कती उनने गेला गेल भी ले चालोगे ना, जब भी सही जगह पर रंग बदलेगा। कैसे? दूसरी कली में क्या दर्शाया? जोरे उंगली पकड़े चालणा सीखे। उंगली पकड़े चालणा सीखे। करते वही छलावा। इसे नुगरियां की मदद करने का आवे से पछतावा। किसे के भी ना होते मेरे इधर उधर क्यों लावा। काट छाट में लगे रहे भाई ऐसे चिड़ी लड़ावा। काट छाट में लगे रहे ऐसे चिड़ी लड़ावा। और डंक मार के बिल में बड़ जा, डंक मार के बिल में बड़ जा। से बिच्छू सर्प गोरे। तेरे मुंह पे तेरे हमले। दुनिया में ऐसे भी लोग बने हैं, तेरे मुंह पे तेरे और मेरे मुंह पे तेरे। क्या बात है मास्टर जी। और भीतरले में जहर भरया रे, भीतरले में जहर भरया। वाणी में राखे मिठास, जड़ काटण पे लगे रहे और गरज पड़े तब बने जा। मन में ईर्ष्या भरी रहे, न्यू सोचे का हो जाना। रुपया ने देख देख के उठ लिया मेरा विश्वास। रुपया ने देख देख के उठ लिया मेरा विश्वास। और साधु के भी भेष में फिरते, चौथी कली में कैसे? कैसे बताया? ओए, ओए। और झूठ कपट छल निंदा चुगली, झूठ कपट छल निंदा चुगली, बेईमानी के काम करे। एक दिन ऐसा आवे सबकी नजरां ते वे आप करे। परोपकार ने धर्म समझ जोर सत्कर्मां पे नीत धरे। गैर भी रख लो यारा, उनके बेड़े पार करे। बेड़े पार करे। और सच्चे मन से सतगुरु सेवा, सच्चे मन से सतगुरु सेवा करते श्याम। आप सभी श्रोताओं का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बढ़िया लगी हो, ताली जरूर बजा दो। यो ही बच्चा है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं आपका, बहुत बहुत धन्यवाद। ना भाई दादा, यो तो अभिमन्यु पैदा कर रखा है। हाँ, तोड़ कर दिया भाई दादा। हाँ, लेना। पर यो न्यू सै तकरीबन दादी पे गया। अरे तेरे बजाय न तो रागनियां छुटवा दे उनका। भाई थोड़ा बदमाश बना लिया। मीठा नहीं भाई, मीठा तो फिर दादा तो शुरू का है, घेटी घेटी के रोक दिया करता भाई प्रोग्राम ने। दादा का तो वो रोब है, रोब बना दादा का डाल नहीं डट के भाई, जब तक हम बात बनेगी। वह दो बालक बूढ़े धोरै, बोले, ताऊ, बोले, डीगल बदमाश गाम सै। बोले, हाँ भाई, होगा, पर अपने बेरी शुरू ते गुंडी रही। तो भाई, थोड़ा बदमाश बना लिया भाई। वह अड्डे पर जाके बस के बारे में पूछे था। दुकानदार तै जाके बोल्या, भाई साहब राम राम। बोल्या, राम राम भाई। बोल्या, दादरी आली आ ली? बोल्या, उसका तो छोरा भी हो लिया। तो भाई चुटकुले बन जाते हैं। ये साइड हो है अपने, जैसे साइंस साइड, आर्ट कॉमर्स। छोरे ने देखणी है आगे, सर पुचकार के बोल्या, गुड शाबाश बेटे, कितना पढ़ा लिखा है? आकड़ गया, बोल्या, 12 पढ़ रहा हूँ। बोल्या, गुड शाबाश भाई, +2 कर रखी है? बोल्या, हाँ, +2 कर रखी है। बोल्या, किस साइड से? बोल्या, बाढ़ा साइड से। तो भाई, बहुत बढ़िया। और दादा आदेश हो तो एक भजन मेरा भी सुन लो, आपका धन्यवाद होगा। भाई ये साजन के तो गए, फिर सुनाऊं क्यों करे? आजा रे तू रे, आजा भाई एक बार। वो आ जाओ भाई, एक भजन मेरा भी देख लो, गायक बनूंगा कि नहीं मैं। एक बार जाओ। गा दूं कि नहीं, श्रोता कना नहीं पूछ लियो भाई। एक भजन जनता है, बड़ा है कलाकार भाई हैं। हाँ, तो ले लो भाई एक भजन, एक।